लंदन हाईकोर्ट ने नवाज शरीफ के बेटे हसन नवाज को दिवालिया करार दे दिया है। हसन नवाज के खिलाफ रेवेन्यू डिपार्टमेंट का टैक्स केस गुज़िश्ता बरस 25 अगस्त को फाइल किया गया था। बरतानवी अदालत ने 2023 के केस नंबर 694 का फैसला सुना दिया है। डाई का मसला है तो बानी अपने बच्चे भी लाए, बुशरा बीबी भी अपने बच्चों को लेकर आएं और उन्हें पहली सफ में खड़ा करें। अवाम के बच्चों को सड़कों पर लाते हैं और खुद के बच्चे मुल्क से बाहर हैं। वफाकी वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ की बानी पीटीआई की एहतजाज की कॉल पर तनकीद। कहा, पीटीआई के रहनुमा डबल एजेंट हैं, गंडापुर अवाम को छोड़कर भाग जाते हैं। अब भी आए, उनसे निमट लेंगे। बानी सिर्फ एस्टैब्लिशमेंट से मुज़ाकरात चाहते हैं, हमारी जानिब से अब भी मुज़ाकरात की पेशकश मौजूद है। ख्वाजा आसिफ ने कहा, जो मुल्क से मुखलिस नहीं वो किसी और के साथ कैसे मुखलिस हो सकते हैं। पीटीआई तो भारत के साथ कंधे से कंधा मिलाकर खड़ी है। पीटीआई वाले अब भी दहशतगर्दी की वारदातों की मजम्मत नहीं करते। पीटीआई का एहतजाज हुकूमत के लिए चैलेंज नहीं, एहतजाज की कॉल बगैर होमवर्क के दी गई। वज़ीर आज़म के मुशीर राना सनाउल्लाह कहते हैं, पीटीआई की कॉल खुद उनके लिए नुकसान का बाइस बनेगी। डायलॉग बानी पीटीआई की सियासत में नहीं। कहा, वीपीएन से मुतालिक इस्लामी नजरियाती काउंसिल ने गैर ज़रूरी राय दी है। वीपीएन के इस्तेमाल का शरीयत से कोई ताल्लुक नहीं। 26वीं तरमीम से जब शक नंबर 8 आइन का निकाल दिया गया, जो बुनियादी इंसानी हुकूक से मुताल्लक़ था कि वो शक की बुनियाद पर किसी को भी गिरफ्तार कर सकते हैं और फिर वो साबित करे कि मैं मुजरिम नहीं हूँ। आज हर पाकिस्तानी पैदाइशी तौर पर मशकूक हो गया है, जिसको जब चाहे पकड़े, 90 दिन तक अपने पास रखे, मज़ीद इजाफा भी कर सके और उससे साबित करना है कि मैं मशकूक नहीं हूँ। 26वीं आईनी तरामीम के बाद इंसानी हुकूक के खिलाफ कवानीन बनाए जा रहे हैं। अपने ही मुल्क में लोगों को मशकूक बना दिया गया। मौलाना फजलुर रहमान की मीडिया से गुफ्तगू। कहा, पीटीआई के एहतजाज का इल्म नहीं। खैबर पख्तूनख्वा 15 साल से सिक्योरिटी की बदतरीन सूरत हाल से गुजर रहा है। हुक्मरान शहरियों की जानो माल के तहफ़्फ़ुज़ के बजाय अपनी सियासत और कुर्सी बचाने में लगी है। जमात ऐलान करती है कि हम फलां तारीख को हमला कर देंगे। आपकी हकीकी आज़ादी ये एक शख्स पे मैसर है। खुदारा ऐसे मुल्क दुश्मन अनासर के हाथों इस्तेमाल मत हो। मैं तो उसको कहूँगा कि ये डिजिटल दहशतगर्दी पाकिस्तान के खिलाफ इस्तेमाल हो रही है। ख्वाजा पाकिस्तान के खिलाफ ऐसी कैंपेन चलाते हैं। क्या आप कोई 9 मई का वाक़या मुहिब वतन कर सकते हैं? अवाम को अदारों के सामने ला के लड़ाना चाहते हैं। एक जमात मुल्क में अनारकी फैलाना चाहती है, इस्लामाबाद पर यलगार की धमकियां देती है। मुल्क दुश्मन अनासर जलाओ घेराव करके अदम इस्तेहकाम पैदा करना चाहते हैं। पाकिस्तान इस्तेहकाम पार्टी के रहनुमा ओन चौधरी की न्यूज़ कॉन्फ्रेंस। कहा, क्या 9 मई का वाक़या कोई मुहिब वतन कर सकता है? खुदारा अवाम मुल्क दुश्मन अनासर की बातों में ना आए, उनके असली चेहरों को देखें। पायदार तरक्की के लिए माशी पॉलिसी का तसलसल नागुज़ीर है। पाकिस्तान की तरक्की के लिए सबको मिलकर काम करना होगा। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ के चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जरदारी के तहफ़्फ़ुज़ात दूर करने की हिदायत। नायब वज़ीर-ए-आज़म इसहाक डार को जिम्मेदारी दे दी गई। इसहाक डार को पीपल्स पार्टी की क़यादत से राब्ते का हुक्म दे दिया गया। नेशनल इलेक्शन प्लान की एपेक्स कमेटी का इजलास आज होगा। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ सदारत करेंगे। आला अस्करी सिविल क़यादत वफाकी वज़रा शिरकत करेंगे। इजलास में अमन व अमान की मजमूई सूरत हाल का तफसीली जायज़ा लिया जाएगा। केपी और बलोचिस्तान में दहशत गर्दी के बढ़ते वाक़यात की वजूहात का जायज़ा लिया जाएगा। सूबों और वफाक के दरमियान कोऑर्डिनेशन बेहतर बनाने और इंटेलिजेंस मालूमात की मौसर शेयरिंग पर गौर होगा। इजलास में दाखिली सलामती को यकीनी बनाने के लिए अहम फैसलों की मंजूरी दी जाएगी। IMF हमारी मदद कर रहा है। वाज़ेह करना चाहता हूँ कि IMF का प्रोग्राम पाकिस्तान का अपना प्रोग्राम है।
عالمی مالیاتی اداروں کا پاکستان پر اعتماد بڑھ رہا ہے۔ وفاقی وزیر خزانہ محمد اورنگزیب کی پریس کانفرنس، کہا IMF کے وفد سے کوئی ڈھکی چھپی بات نہیں ہوئی، زر مبادلہ کے ذخائر میں اضافہ ہو رہا ہے، ملکی مفاد کے خلاف کوئی کام نہیں کریں گے، معیشت کی بہتری کے لیے تمام اہداف مکمل کر دیے۔ وزیر خزانہ نے کہا ملکی معیشت مستحکم ہو رہی ہے، حکومتی اقدامات سے معیشت درست سمت میں گامزن ہے، ملک میں میکرو اکنامک استحکام آیا ہے، اب اس کو مزید آگے لے کر جائیں گے۔ مختلف شہروں میں بارش اور بھارتی ہواؤں کا رخ تبدیل، لاہور کی فضا میں خوشگوار تبدیلی، فضائی آلودگی کی شرح اچانک نیچے آ گئی، باغوں کے شہر کا ایئر کوالٹی انڈیکس 187 ریکارڈ کیا گیا، سیالکوٹ کا 233، ملتان کا 217 انڈیکس ریکارڈ کیا گیا۔ سینئر صوبائی وزیر مریم اورنگزیب کہتی ہیں ڈیٹاکس پنجاب مہم سے اسموگ کی صورتحال بہتر ہوگی، مشرقی ہواؤں کی تبدیلی اور مصنوعی بارش سے لاہور سمیت متاثرہ اضلاع میں اسموگ انڈیکس میں کمی آئی ہے، دھواں پھیلانے والی گاڑیوں کو لاہور میں داخلہ بدستور منع ہے، مشکل حالات میں مشکل فیصلے عوام کی زندگی اور صحت کے تحفظ کے لیے کیے گئے۔ ملک کے بالائی علاقوں میں برف باری، سردی کی شدت میں اضافہ ہو گیا، استول میں کہیں بارش تو کہیں ہلکی برف باری، دیوسار برزل ٹاپ اور راما میڈوز کا زمینی راستہ منقطع ہو گیا، وادی نیلم میں بالائی علاقے سے برف بارش ڈھک گئے، ملک کے بیشتر علاقوں میں موسم سرد اور خشک ہو گیا۔ پشاور سٹی کی تنظیم میں اختلافات مزید بڑھ گئے، پشاور ایسٹ کے نائب صدر عباس خان بھی مستعفی، پارٹی عہدوں سے استعفے دینے والے جنرل سیکرٹری تقدیر علی اور سینئر نائب صدر ملک اسلم کو منانے کی کوششیں ناکام رہیں، تحریک انصاف کی طرف سے نئی تقرریاں کر دی گئیں۔ PTI اعلامیہ کے مطابق رحمان جلال کو PTI سٹی تنظیم کا جنرل سیکرٹری، فقیر محمد اور رفیع اللہ کو سینئر نائب صدر، نیک محمد کو نائب صدر مقرر کر دیا گیا۔ ملک میں بڑے ڈائیلاگ کی ضرورت ہے، ملکی مسائل کے حل کے لیے تمام سیاسی جماعتوں کو مل بیٹھنا ہوگا۔ امیر جماعت اسلامی حافظ نعیم الرحمان کی اسلام آباد میں پریس کانفرنس، بولے پاکستان بے امنی کا متحمل نہیں ہو سکتا، بلوچستان اور KP میں مسائل حل کرنے کی ضرورت ہے، حکومت مہنگائی میں کمی کے حوالے سے جھوٹ بول رہی ہے، IPPs کے ساتھ معاہدے ختم کیے جائیں، سولر کی پالیسی کسی صورت ختم نہیں ہونی چاہیے۔ پنجاب میں کسان کارڈ کی تعداد 5 لاکھ سے بڑھا کر 7.5 لاکھ کر دی گئی۔ ترجمان محکمہ زراعت پنجاب کے مطابق کسان کارڈ کے لیے پورٹل کے ذریعے 12,89,000 درخواستیں وصول ہوئی، 3,61,000 سے زائد کسان کارڈ وصول کر چکے۔ کسان کارڈ سے اب تک 18 ارب روپے کی خریداری کی گئی۔ کاشتکار بیج، کھاد اور زرعی ادویات خرید سکتے ہیں۔